आज मैं आपने राजस्थानी में एक और ऐतिहासिक कहानी सुनाऊं। तो म्हारे कने आ किताब है ठाकर साहब नारसिंह जी जसोली लिखियोड़ी चारणां री बातां। तो इणमें राजपूतां और चारणां रे संबंध री आ जो ऐतिहासिक बात है, और इण कहानी रो शीर्षक है रतनू भारमल री बात। तो शुरू करां। मारवाड़ में एक परगणो मालाणी, पहला मालाणी नाम सूं जग चावो हो, और ओ परगणो आज बाड़मेर परगणा रे नाम सूं ओळखीजे। मालाणी री इण धरती ऊपर केताण सूरमा, संत अने सतियां अवतरित होया। मलीनाथ जी, झारू जी, रूपादे और ईश्वरदास जी जैड़ा मोटा संत, जैतमाल जी और वीरमदेव जी जैड़ा लाठा जोधार और दानी, राणी भटियाणी जी जैड़ा चमत्कारिक सती इण धरती ऊपर होया। राव सियोजी सम्मत 1212 में कन्नौज सूं मारवाड़ कानी आयने सबसूं पहला पाली ढाबी आस्थान खेड़ रयो और आठवीं पीढ़ी में राव सळखो जी रा मोबी डीकरा मलीनाथ जी पाट बैठा। मलीनाथ जी रे एक भाई जैतमाल जी सिवाणे तपे। जैतमाल जी इष्ट बली, गरीबां रो वारू, वचन सिद्ध और चारणां रो हेताळू। वांरो नेम हतो के कोई पण चारण घरे आवे तो उणने बाथ घाले ने मिलता। पीठवा नाम रा चारण ने कोढ़ उघड़ियो। चूकता तीरथां जाय न आयो, पण कोढ़ नी झड़ियो। हरी पेड़ी ऊपरे किणी कहियो के क्यों भटके? सिवाणे ऊपर जैतमाल सळखावत राज करे, वो सतपुरुष है और चारणां रो हेताळू। जो वे दया करन थने बाथ घालन मिले तो थारो कोढ़ झड़े। मरतो कांई नी करे। थाकियो पचियो दर मंजला दर कूचां लड़थड़तो लड़थड़तो पूगो सिवाणे। पण जैतमाल जी तक पूगण कुण दे? मारग में ज पोरायतियां रोक लीनो। अरे कोढ़ी, निकळ अठा सूं। पण पीठवा रे तो पीड़, वो हाथा जोड़ी करी। अरे मने जैतमाल सूं मिलावो और मूं दुखियारो चारण हूं। चारण रो नाम सुणता ही पोरायतियां रा कान ऊभा होया और चारणां सारू जैतमाल जी री भक्ति जग चावी। जायने अर्ज कीवी, मालकां, एक चारण बारे ऊभो है, पण भूंडा हवाल। पूरो डील कोढ़ सूं झरे, वा ना अणूती आय री है, कनी ऊभो रहणी नी आवे, केवे मने मालकां रा दर्शन करणा। चारण रो नाम सुणता पाण दयालु राजा भड़ाक करतो ऊभो होयने पूगो मैंगरणे ऊपरे, यानी मैंगरणे ऊपरे, यानी कि मेन गेट ऊपरे, द्वार ऊपरे। जोवे तो भूंडे हवाले एक मिनख ऊभो, जायने भट बाथ घाले ने घणे हेत सूं मिलिया, अर मिलता पाण चारण रो कोढ़ झड़ियो। इण प्रसंग रो एक घणो फूठरो गीत पीठवे बणायो, अर वो जग चावो और प्रमाणिक है। दसवां साळग्राम केन पीठवे जैतमाल जी ने बिड़दाया। इणी दुख भंजणा राजा री नवीं पीढ़ी में राणा देवीदास जी होया। वे पण कविसरां रा घणा पारकू। जैसलमेर रा एक रतनू जात रा कविसर री कविता पाठ सूं रीझ पराने वाने गढ़ोई गांव जागीर में देने ओठे ज वसीवान कर दीना। भारमल जी इण कविसर रा वंशज हता। सम्मत 1710 रे लगे टगे मालाणी रे मिनखां रो एक संघ हिंगलाज री जातरा करण में वीर होयो और भारमल जी ने इण संघ री खबर पड़ी। वे हिंगलाज जातरा करण में संघ भेळा भिळ गया। पहला बलूचिस्तान में मां हिंगलाज रे खूब लोग पैदल यात्रा करता स्वतंत्रता हूं पहला, और जद भारत पाकिस्तान रो विभाजन वियो उण बाद में यात्रा लगभग बंद वेगी। और लास्ट टाइम मने याद है कि पूर्व विदेश मंत्री दाता जसवंत सिंह जी जसोल जो संघ लेन आप उठे हिंगलाज पधारिया हा, तो आ जको अमार तक री मने लागे कि जो जातरा रो संघ है वो लास्ट अमार तक वियो स्वतंत्रता रे बाद में। ज्यां दिनां हिंगलाज री जातरा घणी अबखी ही, जातरा जावण वाळा ओ धारण जावता कि जीवता रह्या तो पाछा आसां, नीतर घरवाळा और गांव वाळां सूं जीवता मुआं रा छेला जुवारड़ा करण जातरा सारू निकळता। बलूचिस्तान रो विकट रस्तो सिंध में होयन चालतो। पाळा ऊंट घोड़ा ऊपर मिनख खुश्की रस्ते वहता। घणी घणी भां मिनख रो बच्चो नी, पीवा रो पाणी नी, उण लंबा चौड़ा सूना रण में जठे कोसां तक झाड़को नी, पाणी नी और पंखेरू नी और नी कोई जानवर, एड़ा अबखा मार्ग ऊपर हिंगलाज जावणिया जातरू मां रा भजन और चिरजां गावता, दर मंजलां दर कूचां जावता। घणकरा थाक जावता तो वाने हिंगलाज रे भरोसे छोड़ता के पछे साथे चालता ऊंट घोड़ा ऊपर बैठा ने आगे रो मार्ग लेता। भारमल जी भागशाली हता, जको हिंगलाज री जातरा करने पाछा संघ रे साथे कच्छ तक सोरा दोरा आय पूगा। पण अठे आवता हाला थाक गया, हालत खराब वेगी, आवता आवता के हाला थाक गया। पाळा इती भां रो पेंडो करता पगां रे सोजन आय गयो और पींडियां में पाणी टपकण लागो और आगे चालन मारवाड़ तक पूगणी आसंग नी हुई। कच्छ में माताजी रो मढ़ है, उठे आईने संघ पड़ाव नाखियो। ओ माताजी रो मढ़ लोकवायक प्रमाणे 1000 वर्ष पुराणो है और मूर्ति हापे जमीन बाई सूं बारे प्रगट वे ने एक महाजन ने दर्शन दीना। हापे प्रकट वे नी है कि स्वयंभू मूर्ति है जो अपने आप जमीन हूं प्रकट हुई। और धीरे धीरे मां रे परचा सूं एक मोटो धाम बण गयो। पण उण जमाना में अठे अलगी नेड़ी कोई वस्ती नी हती। फगत दूर गांव सूं पुजारी आय ने पांच पन रे पूजा पाठ करन पाछो जातो रहे परो। बिल्कुल सुनियाड़ हती, जातरू आवता वे ही दर्शन करन आगे रो मार्ग लेता। एड़ी मानता है कि हिंगलाज सूं पाछा आवता माताजी रे मढ़ रा दर्शन नी करे तो हिंगलाज री जातरा रो फल अधूरो रेवे। इण खातर कोई संग माताजी रे मढ़ में आईने डेरा दीना और आशापुरा मां रा दर्शन करने दूजे दिन आपो आपरे घरां कानी जावणू सारू संभिया। और अमल बीजा गळन आडी डोडी मनवारां लेने कटमटा मन सूं एक बीजा ने जुआरड़ा करन वीर होण नी तैयारी करण लागा। इण टाणे भारमल जी कह्यो, भायां, मारे अंगे ही आसंग नी है, कि मारी तो में बिल्कुल ही आसंग नी है, हालत नी है। पग सूज गया, पाणी झरे, पीड़ निपट घणी, इण कारणे मैं अठे मां रे भरोसे छोड़ थे थारे घरां कानी सिधावो। साजा होया पछे मूं घरे आय जाऊं और मारे घरे जाय घरां ने राजी खुशी रा समाचार दीजो। यूं कहने संग रा मिनखां ने सीख दीवी और आप एकला हीज माताजी रे शरणे रह्या। भारमल जी ओठे बिल्कुल अनजाण, नेड़ो अळगो कोई सगो संबंधी के तन अजीज नी, रोटी पाणी रा जांदा पड़े। आ जाके रोटी पाणी रा जांदा पड़े कि मतलब रोटी पाणी री कोई व्यवस्था नी। पण मां में पूरो विश्वास, बणी सो बाग री, यूं मन में धान भारमल जी तो माताजी रे मढ़ में दिनड़ा काटे है। भूखा तिरसा रहता 3-4 दिन वे गया, शरीर में आसंग अंगे ही नी री, अठीने पगां री पीड़ और कमजोरी घेरो दीनो। पण मां आशापुरा में पूरो विश्वास, दिन रात मां ने सुमरे और चारणी जीभ ऊपर सुरसती आइन बिराजिया। कवि तो हता हीज, ऊपर सूं पगां री पीड़ सूं घायल होयड़ा और भूखा ने तिरसा, टूटता काळजा सूं मां आशापुरा ने सुमरण लागा। अच्छा, अठे आगे गीत तो काफी लंबो चौड़ो है और मैं आपने आगे हूँ सुणाऊं कि यूं सुमरता सुमरता खासा दिन बीत गया, पीड़ कोई कम नी हुई, कमजोरी पण निपट घणी आयगी, उठण री श्रद्धा नी री, आंख्यां आगे झामला आण लागा, मांद सूधी सामी ऊभी लपरका करे। एड़ी अबखी वेळा में मां टाळ कोई आसरो नी देखन कवि छेलो तीर वायो। आगे भळे एक गीत है, अरे इणो सार ओ है कि हे हिंगलाज मां, थू मारी अरदास सुणन आवे क्यों नी? हे मां, देतां रे लोही सूं भरियोड़ा खपर कठे खोवाई गयो है? के पछे आपरे साथे चालती 9 लाख लौड़ियाणियां मांय सूं आज एक ही आपरे भेळी नी, के पछे शिव शंभू साथे आप ही भांग अरोग ली, अर घणी भांग अरोग्यां पछे आपरी आंख्यां ऊंघ सूं घेरीज गई, के पछे आपरे कानां में बोल चढ़ गई, आपरा हाथां में नित धारण करियोड़ो त्रिशूल टूट गयो, के पछे जिण वाघ ऊपर नित सवारी करने दुनिया री सहाय करवा एके होला दौड़ता पधारो, वो कठी वन में नाट गयो। मूं दुखियारो कवि दिन रात आपने सुमरूं, पण आप तो सुणो हीज नी। कोयला पर्वत ऊपर विराजमान देवी रो काळजो आज भाटा ज्यूं कठोर कीकर वे गयो, के पछे आप ऊपर इण कळजुग की छाया पड़ गई। दुखियारा री पुकार सुणना तुरंत बेल आवण वाली हे मां, थू कठे बैठी है? के थू पछे बूढ़ी वेगी जको चाल नी सके। इण भांत अरदास करता करता भारमल जी री आंख्यां सूं नीर झरण लागा और झरझरते नीरां फेर पुकार करी और कवि री पुकार मां रे कानां में पड़ी। और रात रा रोवता रोवता करां झपकी आयगी, भारमल जी ने कांई खबर नी। नींद में वाने लागो कि कोई कह रियो है कि थू तमाची कने जा, थू तमाची कने जा, थू तमाची कने जा। पहली दो आवाज सूं तो भारमल जी ने लागो, ओ तो कोई जंजाळ है। और तीजी आवाज आवता ही भट देता आंख्यां खुली तो देखे के चौफर चांदणा और साक्षात देवी सामे ऊभी मुळके। कवि तो टसकता टसकता जाय पड़िया देवी रे पगां में और आपरा आंसुआं सूं देवी रा पग धोया। कांई बोलणो नी आयो, वे पगां में पड़िया हीज रिया। देवी एकर फेर कयो, थू तमाची कने जा, और अलोप वेगी। भारमल जी कांई ठा कितीक ताळ सूं लांबा वेन सूता रह्या, पण जद माथो ऊंचो करियो तो उठे तो कांई नी, फगत देवी रा बोल कानां में गूंजे कि थू तमाची कने जा। सोच्यो, तमाची कुण है, कठे रेवे, जाऊं तो कीकर जाऊं, पांवडो एक चालीजे नी, श्रद्धा पण अंगे ही नी, कमजोरी निपट घणी। पाछो मन में विचार आयो, जीवड़ा, ओ तो जंजाळ है, एड़ो भाग कठे जो देवी डेठाळो दे। ज्यूं त्यूं करन रात तो बिताई और दिन उगे एक मिनख आयो और देवी री मूर्त ने सिनान बीजो कराय ने धूप दीप करने पाछो जावण ढूको ने भारमल जी पूछियो, भाई, अठे तमाची नाम रो कोई मिनख नेड़ो अळगो रेवे? एक अजाण मिनख ने तमाची रो नाम कुण बतायो और तमाची रो क्यों पूछे? इण भांत रा कैथाण विचार पुजारी रे मन में आया। पुजारी पूछियो, क्यों भाई, थे तमाची रो क्यों पूछो और कांई काम है और तमाची रो नाम थाने कुण बतायो? भारमल जी रात रा सपना री चूकती बात पुजारी ने बताई और कयो, भाई, सपनो नी हो, मने साक्षात देवी देठालो दीनो और तमाजी कने जावा रो कयो। पुजारी रे बात हिये बैठी, कयो, अठे तो कोई तमाची नी है, पण अठा सूं 25-30 गांव खंबरा गांव में तमाची नाम रो एक ठाकर है, वे पाटा पीड़ करे, पण भला आदमी है, थे खंबरा जावोला कीकर? थारी तो आ हालत, पण ऊबा रो, मूं पाछो आऊं, थारो कांई जुगाड़ करूं। के भाई थे जावो कीकर, थाने तो बहुत घायल वियोड़ा हो। तो पुजारी भुआ चौहान रे मन में आई के मिनख परदेसी और जात रो चारण, पगां में पाणी झरे, चाल नी सके, और देवी इणने साक्षात दर्शन दीना, तो पछे मूं ही इणरी थोड़ी सेवा करूं तो मुआ मुखातर जाऊं। यूं विचार करने वो आपरी ढाणी गयो, जाय आपरे घोड़ा रे माथे संज करने टपो टप ऊबे पगे पाछो वळियो। और माताजी रे मढ़ में आइन भारमल जी ने कयो, लो देवी पुत्र, ओ घोड़ो, इण माथे चढ़न आप खंबरे पधारो और तमाची ठाकरां ने मिलो। कदाच मां री मेहर सूं आपरी पीड़ मिटे। पण भाईड़ा, मारा सूं घटो ही नी खाईजे, मूं घोड़ा माथे बैठूं कीकर, आसंग अंगे ही नी के घोड़ा माथे तो मारूं बैठीजे ही नी। भुए चौहान बारठ जी ने टेको देन ऊबा कीना और उबाड़े ने घोड़े माथे बैठाइन वाग हाथां में देतो कयो, लो बारठ जी बा, हमें सोरा पधारजो, जय माताजी री, मां आशापुरा जी आपरे भेळा। भारमल जी पुजारी ने आशीष देता और मां आशापुरी ने ध्यावता टपर टपर खंबरा रे मार्ग हुआ जावे। वाह मारी वाह, वाह मारी धणियाणी, तू छेवट इण चारण रो हेलो सांभळियो। यूं गळगळा मन सूं देवी ने सुमरता जावे। अठीने तमाजी जी उण दिन आपरे वेरे आंटो देवा आयोड़ा, आंबा री छाया में बैठा है और हाळी कोस हांक रियो और बातां कर रिया है। तमाजी जी रे घरे जावा रो टाणो होयो, जद हाळी ने कयो, अरे बलदेवा, थोड़ी जवार वाढे ने लावे नी रे, तो घोड़ा सारूं घरे लेतो जाऊं। पण बापू, जवार वाढवा जाऊं तो कोस बंद वे जावेला और पाणी री वहती रेल टूट जावेला। थू जा, जवार वाढे ने लाव, मूं थोड़ी बार कोस हांकूं। हाळी जवार वाढवा गयो और तमाजी जी कोस हांक रिया है। उण टाणे घोड़े ऊपर बैठा भारमल जी वाड़ी ऊपर घोड़ो रोक ने कोस हांकण ने पूछियो, भाई, तमाजी जी गांव में है ही के कठी बारे गांव गयोड़ा है? खुद रा नाम ने पूछण वाळा असंधा घुड़सवार ने तमाजी पाछो पूछियो, भाई, आप कुण हो और तमाजी रो क्यों पूछो, कांई काम है? भारमल जी बोलिया, भाई, मूं मारवाड़ रो चारण हूँ, हिंगलाज री जातरा गयो हतो और पाछा वळता माताजी रे मढ़ तक आवता पगां में पीड़ वे गई। मढ़ में मने जाणवा में आयो के खमरा वाळा तमाजी जी पाटा पीड़ करे, इण सारू दवा करावा री आस सूं मूं आयो हूँ। भारमल जी री बात सांभळ ने तमाजी विचार में पड़ गया। सोच्यो के मारवाड़ रो एक चारण म्हारे कने कांई आस लेन आयो है। मने कोस खड़ता देख ने सोचसी के मूं गरीब मिनख हूँ, के भाई बेरो खड़ता देख ने मने देखी के भाई ओ तो गरीब ठाकर है। इण खातर मैं म्हारी ओळखाण अबार नी दूं। आ विचार ने उण भारमल जी ने कह्यो के हाँ कविराज, तमाजी गांव में ज है, इण दिस उणां रो घर है और घर रे बारे डेळी है, उठे ज वे नित बैठे। यूं गढ़वी ने आपरे घर रो मार्ग बताई, आप खुद पादरे मार्ग वे ने गढ़वी सूं पहला आपरी डेळी में जायने बैठा, यानी कि आप खुद शॉर्टकट जायने पहली जायने बैठगा। तमाजी ने डेळी ऊपर बैठा देख ने गाम रा दो चार मिनख आई ने जाजम जमी, अमल घोटाणा ने मनवारां होण लागी। अर उण टाणे भारमल जी तमाजी रे डेळी ऊपर जायने घोड़ो थांबियो। सामी बैठोड़ा मिनखां ने घोड़े माथे बैठा बैठा ही जय माताजी री करी और तमाजी उठ परा ने गढ़वी रे सामी जायने जय माताजी री करने हाथ राख ने वाने घोड़े माथूं नीचे उतार तमाजी हाथ टेके ने वाने आपरे आसण कने लायने बैठाया। कने ऊबोड़ा मिनख ने कह्यो के बारठ जी रे घोड़ा ने पायका में बांधो और चारा पाणी रो सराजाम करो। तमाजी भारमल जी कने बैठ ने पूछियो, देवी पुत्र, ठेठ मारवाड़ सूं अठे कीकर पधारिया? अर गढ़वी पूरी बात बताई कि हिंगलाज सूं पाछा आवता माताजी रे मढ़ ताई उणां रा पग सूज गया। किण भांत मढ़ में लारे रह्या अर दूजा साथ वाळा आगे मारवाड़ कानी वाने लारे छोड़ ने मारवाड़ी दिस लेवी अर किण भांत देवी अरस परस वे वाने तमाजी तक जावा सारू कह्यो। भारमल जी री बात सुण ने तमाजी ओरड़ा में जायने कांई जड़ी बूटियां खरळ में घोट पीस ने लुगदी बणायने तमाजी री पाटा पीड़ शुरू कीवी। खासा दिनों तक तमाजी जी भारमल जी रे पाटा बांधिया और धीरे धीरे पगां में सोराई वापरी और तमाजी रे औषध सूं भारमल जी दिना आया साव साजा वे गया, चालण फिरण लागा और तमाजी री सेवा भाव सूं भारमल जी घणा राजी होया। एक दिन चौथ रो पर्व, भारमल जी रे मन में आई के आज देवी रो दिन है, तमाजी म्हारी घणी सेवा कीवी, इण भलाई सारू देवी ने अरदास करूं, कदाच सांभळे। ओ विचार करन वां तमाजी ने कह्यो कि घणा दिवस होया सिनान नी करियो, अबे मूं चालवा फिरवा लागो, आज देवी रो दिन है और मूं सिनान दूजो करन देवी री माळा फेरसूं। थे मने पूजा रो सामान लाइन दो और म्हारे पूजा में बैठा पछे मने बतळावजो मती। घणा दिन होया माँ ने मैं सुमरी नी, आज मने मां री पूजा करण दीजो। तमा जी घरे जायने पूजा री सामग्री भारमल जी ने लायन दीवी और भारमल जी देवी रे मंदिर में देवी ने सुमरण लागा। हे मां, थू मने बचायो, थू ज मने मढ़ में बिना मांग्या दर्शन दीना। जे मूं आखी उम्र साचा मन सूं थारा नाम री माळा फेरी वे, और जे मारे ऊपर थारी मेहर वे, तो एकर वळे मने अरस परस दर्शन दे मारी मां। यूं अरदास करन मां रो टूटते काळजे अखंड जप करवा लागा। देवी देवता तो भाव रा भूखा, प्रेम रा भूखा, भारमल जी रे अंतस री पुकार देवी सांभळी। परगाळ वेगा मंगला आरती रे टाणे मंदिर में एकाएक तेज चांदणो होयो अर माता रे मढ़ में भारमल जी ने जिण मूर्त रा साक्षात दर्शन होया, वाइज मूर्त भारमल जी रे आंख्यां सामी प्रकट होयने बोली, मांग, मांग। भारमल जी आंख्यां खोली और जोवे तो मढ़ में दर्शन दीना वाइज मूर्त आंख्यां सामी ऊभी। और भारमल जी थोड़ी ताल तो बेभाण होयोड़ा बैठा रह्या, मुंडा सूं बोल निकले नी, आंख्यां सूं आंसू झरड़ झरड़ पर झरे। पण पछे पाछो आपो संभाळता सोचियो कि मां ने दर्शन देवण सारू जिण संकल्प री मन में विचारणी करी, वो मां कने हूं मांगूं। अर पगां में पड़न धोक देन हाथ जोड़न गळगळा कंठां सूं मांगणी करी, हे मां, इण पराई धरती ऊपर आप हीज मने तारियो, अब इणसूं बत्तो मारे कांई नी चाहिजे। मने साक्षात दर्शन देन मने निहाल कर दीनो, मारा जीव सारू अब इणसूं बत्तो मने कांई नी चाहिजे। पण परदेश में मारा जैड़ा अजाणिया मिनख ने मारे औषध करन मारे साजो कीनो अर मारी रात दिन सेवा करन उण मिनखीपणा रे पूतळा ने तमाची ने कांई बख्शो तो मारे कर्ज उतरे और उणो कर्ज उतारवा री मारे में आसंग है नी। आप हीज उणने निहाल करावो। भारमल जी रे हिया सूं निकळियोड़ा बोलां सूं देवी राजी वेन बोलिया, तमाजी ने कस रो राज दीनो? भारमल जी बोलिया, आ बात मूं किणने कहूं तो कोई विश्वास नी करेला, इण सारू कोई प्रमाण बख्शावो। देवी बोली, जा, जिणने थू इण बात री चर्चा करे, उणने कहजे कि आज सूं 6 महीना रे मांय मांय होती नाम रो कोई रजपूत तमाची ने बुलावण ने आवेला, तो बिना संकोच उणरे साथे पग में पगरखियां घालियां बिना वीर वे जावे, होती उणने कच्छ री गादी ऊपर बैठासी। देवी कनूं वरदान लेन भारमल जी घणा हरख सूं मंदिर सूं तमाजी रे घर कानी पांवडा दीना। ठेठ पूगे ने देखे तो तमाजी दातण कर रिया हा और कने 5-10 मिनख पण बैठा हा और भारमल जी ओठे एक सोरठो कहने तमाजी ने जुवारड़ा कीना। हरि आगळ इक हाथ, कां तूं आंगळ मांडीश तमा, हवे राखजे रघुनाथ तो नर दूजो जाचीश नहीं। के हे तमाजी, अबे रघुनाथ जी री मेहर हुई तो के तो हरिजी रे सामी हाथ पसारसूं, के तमाजी रे सामी, बीजा मिनखां रे जायां सामी मैं मांगणी नी करूं। तमाजी सोचियो कि बारठ जी साजा होय ने माळा दूजी फेर ने अबे घरे जावा सूं पहला म्हारा कनूं कोई सख री सीख लेवा री नीत सूं ओ सोरठो कह्यो है। आ सोच न तमाजी बोलियो कि बारठ जी, आप ओ सोरठो कहन मने मोटो कीनो, पण मूं ठहरियो घर रो धणी। आप घणी आस लेन ओ सोरठो बोलिया, पण इण सोरठा रे जोग मूं नी हूं कि आपने कोई सख री सीख देन राजी करूं। अर भारमल जी बोलिया कि ठाकरां, थारी स्थिति री जाण तो मने उण दिन हीज पड़गी, जिकण दिन मूं थारे वाड़ी माथे आयो और थारो ठिकाणो पूछियो और थां अरट हाक रिया हा, पण मैं वा बात मारे मन में हीज राखी। आज मूं थाने कहूं कि थारा दिन वळिया और थूं कच्छ रो धणी होसी, ए मारा आखर नी है, पण साक्षात जोगमाया रा बोल है। चारण रा बोल कदी झूठा नी पड़े, इण बात री थूं गिणे ने गांठ बांध ले। भारमल जी रा बोल सुणन कने बैठोड़ा मिनखां मांय सूं एक जणो हंसतोड़ो बोलियो, बारठ जी, जे थारी आशीष सूं राज मिलतो वे, तो पछे कंजूसी क्यूं करां, दिल्ली रो राज देवो नी। उण मिनख री बात सांभळने भारमल जी ने हंसी आयगी। वां तमाची सामी फुर परा ने कह्यो के हे ठाकर, इण बात रो मने वहम पहला ही सूं हीज हेतो, इण सारू सूं माताजी ने मैं अरदास कीवी कि हे मां, मने कांई ऐठाण दे, जिण सूं मिनखां में विश्वास होवे कि मूं कही वा बात सांची है। अर मां मने फरमायो कि आज सूं 6 मास रे मांय मांय नळिया वाळा होती जी थारे घरे बुलावण ने आवे, तो बिना देरी कियां थूं उण साथे वीर वे जाजे। आ बात माताजी रे श्रीमुख सूं निकळियोड़ी है, सो थूं इणी पाळणा करी तो कच्छ री गादी ऊपर बैठने राज करसी। ऊपर परमाणे बात तमाजी ने कह्यां पछे भारमल जी थोड़ा दिन तमाजी रे घरे रह्या और तमाजी घणा हीड़ा कीना और वीर विचे टाणे गुंजाइश मुजब सीख देन बारठ जी ने मारवाड़ जावण री रजा दीवी। अच्छा, राजस्थानी रो एक शब्द आयो कि तमाजी घणा हीड़ा कीना, इणो हीड़ा रो शब्द रो अर्थ कांई है, मने आप कमेंट बॉक्स में बताओ। मिनख जन्मे जद वेमाता आयने उणरा लेख लिखे, तमाजी जन्मियो जद उणरा करम माथे कच्छ रो राज लिखियो और वेमाता रे लिखियोड़ा लेख ब्रह्मा जी पण टाळ नी सके। इण बात रो परतख प्रमाण तमाजी है। घटना यूं घटी के राव खेंगार जी पहला पूरा कच्छ रा राज रा धणी हता। वां आपरे हाथ सूं कच्छ रो आधो राज आपरा लाडेसर छोटा भाई साहिब जी ने देई ने बंटवाड़ो कर दीनो। और हळवद रा राय सिंह जी रे साथे लड़ाई में लड़ता साहिब जी काम आया और इण साहिब जी रे चार बेटा राव खेंगार जी इण चारूं बेटां ने चोखी जागीरां देन उणां ऊपर हांपर राखी, और यानी हांपर यानी कि वांने पूरो संरक्षण दीनो। इणां चार बेटां में तीजो बेटो पंचायण और पंचायण रो पोतो होती, होती टणको रजपूत, कच्छ में उणी पूरी धाक, मिनख शंको खावे। आपरा चूकता कबीला री पंचायती करे और राज दरबार में पण होती रो दबदबो। इतो सब वेता थकां होती रे मन में एक खटको, कच्छ री गादी ऊपर सुमरी रे जायोड़ो मिनख क्यूं? हुओ यूं के राव खेंगार रे चार राणियां, पण एक रे ही बेटो नी। एक सुमरी रखेल हती, उणरे हमीर जी नाम रो एक बेटो, सुमरी यानी कि जो मुसलमान वाणी रखेल हती। देवजोग सूं 9 वरस राज करने राव खेंगार जी सुरग सिधाया और राव रे राणियां रे कोई संतान नी। इण कारण कच्छ रा ठावा मिनखां मसलत कर परी ने सुमरी रे बेटा ने कच्छ री गादी ऊपर बैठाई ने हमीर जी री आण दुआई फेराई दीवी। होती ने आ बात दाय नी आई। वो पूरा कच्छ में घूम घूमन इण बात री चर्चा कीवी के कच्छ री गादी ऊपर मुसलमान राज करे, आ बात अजोगी। दिन आयां अठे मुसलमान राज करसी और अठे रा भोमिया, जाडेचा, सरवैया, कच्छी काठी इत्यादि उणां आगे नमन करसी। आ बात तो बैठे नी। मिनखां रे पण आ होती री बात हिये बैठी, पण बात अठे आईने अटकी के सुमरी रे जाया ने गादी ऊपर सूं कीकर उतारणो और कच्छ रे महाजनां होती ने धीजो दीनो के धन चाहिजे जितो म्हे देवां। लोगां कह्यो के म्हे थारे भेळा, भाईपा रा सरदार और दूजा जागीरदारां ने कह्यो, होती म्हे थारे भेळा। यूं सगळां ने एक मते करन अबे होती सोचण लागो कि कच्छ री गादी ऊपर किणने बैठाणो। ए जागीरदारां मांय सूं किणने बैठावां तो आपस में मतभेद वे ने कट मरसी। छेवट सोचतां सोचतां आ बात नक्की करी कि राव खेंगार रे परिवार मांय सूं गादी री धणी बणावां ने राव खेंगार जी रा छोटा भाई अजाजी, माड़ी गांव रा जागीरदार। होती तो घोड़े चढ़ने पूगा माड़ी गांव और अजाजी ने कह्यो, ठाकर, चाल म्हारे साथे, थने कच्छ रो धणी थिरपूं। अजाजी तो होती जी री बात सुणने थापकीज गया, कह्यो, ठाकरां, थे ढबो, मूं म्हारी माँ ने पूछे ने आऊं। अजाजी री बात सांभळने होती आपरो माथो कूटियो। अरे, जको मिनख आपरी माँ ने पूछवा जावे, वो राज केड़ो करसी? पण खैर, देखां ठकराणी कांई कहवे। जे रजपूताणी रा गुण है तो हामळ भरसी, नी तो कच्छ रा भाग, के हामळ यानी जो हंकारो भरसी। यूं सोचता ही था के अजोजी आयन कह्यो के माँ सा तो ना पाड़े, के वे कहवे के म्हे तो अठे ज राजी हां, लीला छम वेरा वाड़िया, घर में सोरा, कठे कच्छ जायन सूमरा सूं दुश्मणी मोल लेवां, ना भाई ना, म्हे तो अठे ज भला। होती ने रीस आई, बोलिया, थारा करम में कागला रो पग, थे राज करे जेड़ा रिया ईज नी। इण खातर आज कच्छ री गादी ऊपर सूमरी रे जायोड़ो बैठो है, फिटे थाने। यूं कहने होती ओठा सूं घोड़े चढ़ने निकळ गयो। अबे कांई करे, कठीने जावे, कांई गता गम नी पड़े, यानी कि धर्म संकट में पड़गा। कच्छ रा मिनखां ने तैयार तो कर दीना, ज्यूं त्यूं कच्छ री गादी ऊपर सूमरी रे जायोड़ा ने उतारणो, पण गादी ऊपर बैठावे किणने? चालता चालता होती री नजर खंबरा रा तमाजी ऊपर पड़ी और तमाजी अजाजी रो भाई, राव खेंगार रो खून और परिवार, तमाजी टाळ कच्छ री गादी ऊपर दूजो कोई हकदार नी ओपे। होती तो घोड़ा खंबरा गांव कानी खड़ियो और साथे आपरा तीन चार विश्वासू मिनख। अदड़ीक रात रा खंबरा पूगा, सोचियो तमाजी ने पतवाणू तो खरी कि भाई वीने परखूं तो खरी, कड़ोक है। आपरो एक घुड़सवार ने कह्यो, म्हे गांव रे गूंदरे ऊभा हां, थूं जायन तमाजी रे म्हारे कने ले आव। घुड़सवार रात रा अंधारा में जायने तमाजी रे घर री सांकळ खड़खड़ाई। नींद मांय सूं उठो वे ने आंख्यां मसळतो तमाजी आडो खोलने बारे आयो। पूछ्यो, कुण है भाई अदड़ीक रात रो? घुड़सवार आपरी ओळखाण देता कह्यो, गांव रे गूंदरे नळिया वाळो होती आपने तेड़ाया है। होती रो नाम सुणने तमाजी ने मारवाड़ रे चारण भारमल री बात याद आई। सोचियो, अवस देवी रो हाथ म्हारे ऊपर है। 6 महीना पहली चारण जे बात करी हती, आज वा सांची वेता देख रियो हूँ। तमाजी तो आपरो घोड़ो पलाणे ने घुड़सवार रे साथे वीर होयो और गांव रे गूंदरे होती ऊभो वाट देखतो हतो। होती तमाजी ने देखने घणो राजी होयो। पूरी बात तमाजी ने कही और तमाजी कच्छ री गादी ऊपर बैठण ताई हामल भरी और होती कह्यो, भली बात, मूं समाचार भेजूं जद थूं थारा मिनखां साथे शस्त्र पाती लेने पूरो संभ ने कच्छ आय पूगजे। और यूं तमाजी ने समझायने होती पाछो वळियो। कच्छ रे गाम गाम ढाणी ढाणी जायने होती कच्छ रो पासो पलटण ताई मिनखां ने राजी कीना। तमाम जागीरदारां भायां ता कच्छी काठिया माजणा खेडूतां और 36 ही कौमां सूमरी रा जाया ने कच्छ री गादी सूं उतार फेंकण री हामळ भरता होथी रो साथ देवण री सोगन और शपथ खाई। इत्ती बात होथी इण भांत करी कि इणरो भणकारो सूमरा ने नी पड़ियो। अबे सूमरा ने किण भांत कच्छ री गादी सूं उतारणो, इण सारू होथी एक जाळ रचियो। उण तमाची रे बाप रायधण ने कह्यो कि दसरावे रे दिन कच्छ रा तीन-चार गांव भांग लो अर कूक लेन उण गांव रा ठावा मिनखां ने दरबार में भेजजो कि गांव भांगजो यानी गांव लूट लो। सूमरा धाड़ैतियां रे लारे चढ़सी अर म्हे लारे सूं खाली गादी देख ने तमाजी ने गादी ऊपर बैठाय ने उणरी आण दुआई फेर दांला। अठीने होथी तमाजी ने समाचार भेज दिया कि दसरावा दिन थूं थारा साथ साथे कच्छ दरबार में सूमरा ने मुजरो करवा रे बाने दरबार में पूग जाजे। इत्ती बात पक्की करने होथी मेह री बाट देखे ज्यूं दसरावा री बाट देखण लागो। छेवट दसरावा रो दिन आयो। तमाची रो बाप रायधण होथी रे कह्या परमाणे कच्छ रा तीन-चार गांव चूंत लीना। अठीने कच्छ रो दरबार थतो ठट भरियोड़ो, अमल गळीज रियो, ढोली दमामी गाय रिया, चारण कविसर दूहां रा झपाटा दे रिया। होथी, तमाजी अर वांरा टाळवा मिनख दरबार में दूजा सभासदां रे साथे बैठा बातां रा झपाटा लगाय रिया। होथी री नजर सिरे पोळ ऊपर, यानी कि मुख्य द्वार माथे, मेन गेट माथे, सिरे पोळ। अर इण वेळा 5-10 मिनख दौड़ता दौड़ता भरिया दरबार में आईने कूकिया, फरियाद, फरियाद, अरे धणिया, मार नाखिया। अर दरबार में सब जणा उण आण वाळां सामी 1 मिनट सूं जोवण लागा, आंखां ही आंखां में पूछण लागा कि कांई होयो, पण किणने ठा नी कि आ कूक काण री है। सिंहासन ऊपर बैठो सूमरो बोलियो, अरे कांई होयो, आ फरियाद काण री है, बोल ने कांई केवो तो खरी। अरे अन्नदाता, धोळे दिन रा बखाणीबाज मिनखां म्हारो गांव लूट लीना, इणी फरियाद है मालकां, वां धाड़ायतियां ने पकड़न सजा दिराओ। सूमरे आपरे भाई बंधां और सभा में बैठोड़ा मिनखां सामी जोयो, कह्यो, तुरंत वार चढ़ो, के भाई अब सीधी कार्रवाई करो, तुरंत निकलो। होथी अवसाण देख ने बोलियो, मालकां, वार कुण चढ़े? धोळा दिन रा राज रा गांव भांगिया, इणरो मेहणो तो गादी रा धणी ने लागे और गादी रो धणी वार चढ़े। मिनखां री रुखाळी तो गादी रे धणी रो काम है। होथी रा बोल ऊपर सगळा सूमरा आपो आपरा शस्त्र पाती लेने घोड़ा प लावणिया। होथी पण साथे, सूमरो पण कटक रो मांझी वेन आपरा घोड़ा लुटेरां रे लारे खड़िया। आधेटे गया ने होथी रे सानी करवा ऊपर होथी रा अर तमाजी रा मिनख लट पाछा वळने घोड़ा कच्छ री दिश खड़िया। ताबड़तोड़ कच्छ पूग परा ने तमाजी ने गादी ऊपर बैठायन तिलक करने तमाजी री आण दुआई फेरने तोपां घुराई। सूमरा जद तोपां रा घमीड़ा सुणिया तो माथो धूणियो के कह्यो धोखो, पण अबे घणी देर वे चूकी। कच्छ री गादी रो धणी तमाजी वे गियो। लोग नजर निछरावळा करन तमाजी ने आपरो राजा मान लीनो। सूमरा हाथ मसळता रह गया अर होथी आपरी मर्दानगी अर सामी धर्मी बताई कच्छ ने मियां रे जाळ सूं उबार लीनो। देवी री भविष्यवाणी सही निकळी। वेमाता तमाजी रे करम ने कच्छ रो राज लिखियो, वो खरो उतरियो। कच्छ री गादी ऊपर बैठा पछे तमाजी ने मारवाड़ रो रतनू चारण भारमल याद आयो। ओठी गड़ोई भेजन कविराज ने कच्छ तेड़ाया। अठे राजस्थानी रो शब्द आयो कि ओठी। गड़ोई गांव भेज परा ने तेड़ाया, तेड़ाया यानी कि बुलाया। तो ओठी रो मतलब कांई है, वो आप कमेंट बॉक्स में बताओ। घणो सरल है। घणे मान बांट ने आदर मान देन कच्छ में वसीवान करन भारमल जी ने कच्छ रा राजकवि थिरपिया। पीढ़ी दर पीढ़ी भारमल जी रा वंश कच्छ रा राजकवि रहता आया और उणी टाळ भी कच्छ रे राज में ऊंचा ऊंचा ओहदा पर रहन आज दिन तक सामी धर्मी सूं आपरी सेवा देता आय रिया है। भारमल जी कच्छ पूगा जद राव तमाजी सामे आयन बाथ घालन भारमल जी सूं मिलिया। और कवि आपरे हिया सूं ये गीत में इण भांत दर्शाई। गीत तो काफी लंबो है, तो इण गीत रो पड़उत्तर है जो आपरा जस रा दूहा भारमल रे मुंडा सूं सुणने तमाजी पाछो एक दूहो चारण सारू कह्यो। बेहा चारण बापड़ा पण भारमल मुंजो भा, मुंह अजाजी थपे अने के मजे राणा रा। आपरो आभार प्रकट करियो तमाजी भारमल जी रे सामी। तो आशा राखूं कि आ ठाकर साहब नाहरसिंह जी जसोली लिखियोड़ी चारणां री बातां में रतनू भारमल री बात आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।